प्राण न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शकों प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै अस जिला उधमपुर, तसील चनैनी दे सुद्धमहादेव इलाके च आं। तो इत्थूं दी जेह्ड़ी डुग्गर दी संस्कृति ऐ, सभ्यता ऐ, ओह् बी अस थुआढ़े तक पजाने दा प्रयास करगे। और इत्थै जेह्ड़ा भगवान शिव शंकर दा मंदर ऐ, ओह् दस्सेआ गेआ इस इलाके च जेह्ड़ा भगवान शिव शंकर दा ब्याह् होएआ। और इत्थै सुद्धमहादेव दा जेह्ड़ा मंदर ऐ, ओह्दे बी अस तुसेंगी विजुअल दसगे, इत्थूं दे तुसेंगी दर्शन करवागे। और असेंगी इत्थूं दा किश लभदा, अस ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। सुद्धमहादेव मंदर दे पुजारी साढ़े कन्नै मौजूद न। अस इं'दे थमां पुच्छगे इत्थूं दा केह् इतिहास ऐ और की एड्डे एड्डे दूरा लोक इत्थै दर्शन करने औंदे। पुजारी जी, नमस्कार। जेह्ड़ी पार्वती दा जन्म स्थान ऐ, मानतलाई जगह दा स्थान नांऽ। उत्थै राजा मां चलो मैना देवी जी रौंह्दे, उं'दे घर जेह्ड़ा पार्वती हुंदा जन्म होए दा। और उत्थुआं पार्वती चली जंदी गौरीकुंड, गौरीकुंड स्नान करी गुफा च तपस्या करदी। ओह्दे बाद इत्थै सुद्धमहादेव पार्वती ने इक शिवलिंग दी स्थापना कीती, जेह्ड़े अपने हत्थै कन्नै। ते पार्वती जेह्ड़ी ऐ, ओह्दी पूजा करदी भगवान शंकर गी पति रूप दे च प्राप्त करने आस्तै। और सुदंत नांऽ दा राक्षस दा, ओह् बी जेह्ड़ा भगवान भोलेनाथ दा इक बड़ा बड्डा भक्त ऐ, मगर उसी इक शरीर इक राक्षस दा थ्होए दा। उन्नै पार्वती गी दिक्खेआ पूजा करदे, उस आखेआ पार्वती दी पूजा च जेह्ड़ा विघ्न पाना शुरू कीता। उन्नै पार्वती ने भगवान शंकर गी याद कीता, "हे प्रभु, मैं थुआढ़ी पूजा करनी, पर राक्षस जेह्की मिगी थुआढ़ी पूजा निं करने देआ दा।" उसलै भगवान शंकर ने कैलाश पर्वत दा त्रिशूल छोड़ेआ, उस त्रिशूल कन्नै उस राक्षस जेह्ड़ा वध कीता, ओह्दे मूंहा ओम नमः शिवाय निकलेआ। और भगवान शंकर इत्थै प्रगट होए, भगवान ने आखेआ, "वरदान मंगो, वरदान मंगो।" उस राक्षस ने आखेआ, "हे प्रभु, मिगी जेह्ड़ा शरीर जेह्ड़ा राक्षस दा थ्होए दा, मैं एह्दे कोला मुक्ति पाना चाह्न्नां।" तां नांऽ पेआ सुद्धमहादेव। सुद्ध होइया राक्षस दी मुक्ति, महादेव शंकर दा नांऽ और पार्वती ब्याह् दा वरदान इत्थै प्राप्त होए दा। ब्याह् जेह्ड़ा मानतलाई होए दा। और इत्थै इक मूर्ति स्थापत ऐ इस मंदर बिच, जेह्ड़ी किसान हल चला दा, हल चलांदे जेह्ड़ी ऐ ओह्दे बिच्चा खून दी जेह्ड़ी धाराएं निकलने लगी। उस जिसलै दिक्खेआ कि एह् पत्थर दी मूर्ति ऐ, मतलब खून इस मूर्ति चा कि'यां निकला दा। उस मूर्ति दी खुदवाई कराई दी और उस मूर्ति साफ करी दी ते टोकरे च पाई दी, जेह्ड़ा इत्थै लेआंदा। इत्थै मतलब मूर्ति जेह्ड़ी भारी होई छुड़े, ओह्दे बाद चुक्कने दी कोशश कीती, उं'दे कोला चोई निं ऐ। फिर जेह्के साढ़े चनैनी राजे उ'नें सूचित कीता ते उ'नें इस मंदर दी स्थापना करवा दी। इस मूर्ति बिच गणेश भगवान, भगवान भोलेनाथ, माता पार्वती, ब्रह्मा, विष्णु, महेश, नंदी जी, पूरा परिवार एह्दे बिच विराजमान ऐ। बाकी जेह्ड़ा बी इत्थै जल चाढ़दे, इस मंदर दा जेह्ड़ा जल ऐ, ओह् सारा धरती च समाई जंदा, बाह्र निं आंदा। जिन्ना मर्जी तुस जल चढ़ाओ। और त्रिशूल ऐ, त्रिशूल दे त्रै हिस्से ते इक हिस्सा जेह्ड़ा सब कोला थल्ले आह्ला हिस्सा, ओह् अपने आप जेह्ड़ा मतलब भूमि बिच समाई दा। ते साढ़े राजे ने उसी खुदाई कीती दी दिक्खने आस्तै कुत्थै धोड़ी ओह् समा दा, उसदा कोई अंत निं ऐ। और दो हिस्से जेह्ड़े इत्थै डिग्गे दे, ओह् राजे ने लोआए दे। एह्दे उप्पर लखोए दा बी ऐ किश, और हत्थ दे नशान बी हैन, जेह्ड़ा लखोए दा ओह् अज्ज धोड़ी भरोआ निं ऐ। जी, धन्यवाद जी। भगवान शंकर दे दर्शन करने वास्तै सुद्ध महादेव। बड़ा सुंदर लग्गेआ एह् मंदर, अति प्राचीन एह् भगवान भोले बाबा दा मंदर ऐ। एह् बड़ी बड़ी दूरा लोक औंदे न। बड़ी अच्छी व्यवस्था ऐ इत्थै, रौह्ने दी व्यवस्था ऐ और हर तरीके कन्नै इत्थै व्यवस्था अच्छी लग्गी ऐ। ते बड़ा प्राचीन मंदर ऐ एह् भगवान शंकर दा। जेह्ड़े बी लोक औंदे न, उत्थै मनोकामना पूर्ण होंदियां न। ते में हर अपनी तरफा एह् संदेश देङ सारी संगत गी, जेह्ड़े औने आह्ले लोक न, भाई इत्थै आओ, भगवान शंकर दा सुद्ध महादेव प्योर, और पूरे साढ़े विश्व दे बिच इक ऐसा मंदर ऐ जेह्ड़ा भगवान दा सुद्ध महादेव ऐ। बड़ा पवित्र एह् स्थान ऐ, अति प्राचीन ऐ। जी, धन्यवाद जी। ते में ते अस अखनूर दे रौह्ने आह्ले आं। मेरा नांऽ जेह्ड़ा हरि नारायण ऐ। जी। काफी साढ़े लोक इद्धरा संगत आई दी ऐ और बड़ी अच्छा स्थान ऐ। साक्षात भगवान शंकर इत्थै प्रगट होए दे न और उ'नें साक्षात दर्शन दित्ते हे। माता पार्वती जिसलै इक कोई राक्षस जेह्ड़ा ऐ तंग करदा हा, ओह् भक्ति करदियां हियां इत्थै। तो ऐसा मतलब इत्थै जेह्ड़े पुजारी न, उ'नें असेंगी मतलब सनाया। और बड़ी साक्षात जगह ऐ और भगवान शंकर ने उं'दा वध कीता हा इत्थै उस राक्षस दा, और उस बेल्लै दी एह् जगह प्रगट होई दी ऐ। और बड़ी परानी राजा महाराज दा टाइम दी एह् जेह्ड़ी जगह बनाई दी ऐ और बड़ी अच्छी सुंदर ऐ। और इत्थै बड़ी अच्छी व्यवस्था ऐ, सारे लोकें दा, जिन्ने बी लोक औन, उं'दा रौह्ने दा ठिकाना ऐ और साफ सफाई बहुत अच्छा जेह्ड़ा स्थान ऐ। और अस इं'दे अग्गें मतलब निवेदन करगे कि एह्दे कोला बी अच्छा होर मतलब इसी बधी चढ़ियै बनाया जा और साफ सफाई जेह्ड़ी ऐ बड़ी अच्छी ऐ। और बस यही आखना।